हेलो दोस्तों, आज हम लोग आए हुए हैं शूटिंग में। तो यहाँ शूटिंग करके हम लोग को बहुत ही मज़ा आया और काफ़ी शाम भी हो चुका है। हम लोग सुबह से ये धूप में काम कर रहे हैं। आप लोग देख रहे हैं ये हम लोग का हीरो है जो बैठा हुआ है और अभी हम लोग का हीरोइन से आप लोग को मिलाते हैं। ये हम लोग का हीरोइन है, आप लोग जान रहे हैं, रोहिणी लोग। तो फिर कैमरामैन में जो अभिनय दिए बहुत ही अच्छा काम कर रहे हैं। अभी हम लोग का कैमरा, हम लोग का कैमरामैन है जो रोहित। हेलो हाय नमस्कार जी, जो ये साथ दे रहे हैं, कैमरामैन के साथ में आए हैं। सिंगर दिलू बढ़ाई और इधर आते हैं हमारे एक्टर को दिखाते हैं, हमारे मनीष जी। हेलो। तो दोस्तों हम लोग बहुत मेहनत कर रहे हैं। आप लोग हमारा वीडियो को लाइक करें, कमेंट करें और चैनल में नए हैं तो सब्सक्राइब जरूर करें। यह वीडियो आप लोगों को बहुत ही जल्द देखने के लिए मिलेगा। तो thank you दोस्तों। मनीष कुमार सिंह। हाय दोस्तों, आज हमरे मन आई रही बबलू कर चल सैया बैगमा यूट्यूब चैनल ले वीडियो छोड़े के लिए वीडियो बना ली। वीडियो कर बॉल बहुत खतरनाक टाइप में है। कैसन है बबलू भैया? मतवार से ले अंतरा बल बताओ। कसम खाले कहीं कसम तो खाले रानी कैस कैस के मुके तो ना भुलावे रे। तो जाओ रो रे ये वीडियो 4-5 कितना दिन लगतो? जल्दी आवी, जल्दी जल्दी आवी, जल्द से जल्द आवी। हो सके तो कैले आ जाए और मना कृपा रियल इसने प्यार बनाए रखू। और चल सैया बैगमा यूट्यूब चैनल के लाइक कमेंट सब्सक्राइब जरूर करो और वीडियो के बढ़िया से बढ़िया देखू। कहे कि हम बहुत मेहनत करी। ये पूरा पहाड़ कहने सने आही मंजूरो दिखे लेकिन पते नहीं चले, आवाज़ सुना थे, डरो लगे थे। अब घर जाते बैग मन तो पैक कर लिए जो है। और यह सब मैं ये हीरोइन कपड़ा बदला थे, देख लो बदल दिला तो दुई सब कही देता है तो बड़ा अच्छा लगता है। का कहन रौरे मन के का बतान, रौरे मन से देखब खाली हमरे के जन रोज छाई सबे लागत है, तो दिमाग हैंग सब हो जाते। लाइक कमेंट करब जोन रौरे मन ले बनाए थी हमरे मन वीडियो। रौरे मन के बेस लागी कही के कटिंग मनोरंजन है रौर मन। तो और का कहन एखन तोतरे कहन काले के एखन रात हो जाते हमरे के घरो जाए के। तो ये हमार संग छोड़ा स्पेशल thanks वाला है। और साथ में ये रोहित के तो देखा तो तकने से मोए। हाँ नमस्कार दोस्त मन, कैसन है? हमें सब ठीक ठाक है। धूप से मरो थी लेकिन शाम हो गया, धूप में काम करते करते बहुत थक भी जाई ही। सिंगर अनुज नायक कर गाना है के बहुत जल्दी आवी हमारे चैनल में। घर जाए के लिए बहुत धकाधक वीडियो आ बनी और नया नया वीडियो आवी तोहर मनक बीच में, तो हमार चैनल में बनल रहा। एक से एक सुपर हिट गाना वीडियो अपन अपन मन पसंद सबकर मन पसंद कर गाना आ जाए। तो यहाँ कर पूरा जंगल झाड़ नदी नाला से पूरा भरपूर बनल है। सुबह से आ ही 8 बजे से घर से तो एखन तक शाम हो गलक। एखन मतलब कि 5:30 बज गलक। एखन से हमें घर नहीं जाए। तोहरे ले मेहनत करीला और तोहरे लाइक कमेंट नहीं करबा हले हमें कैसे और आगे बढ़ब। बस ये कहे चाहो ना मैं। हमार इकर बाद और एगो वीडियो शूट हुई जेकर एखन भोकल बन है जे चल सैया बैगमा में छुट्टी छोड़ा मन गाना है के वो गाना है के कि पहले तो पहले 7 रुपया रही फ्लैग ऑफ हो गलक 10 रुपया तोर ले गुया में भर लॉकडाउन में घर बैठ के कांदलो। जब मोके सिगरेट नहीं मिलक तो मैं दूरा तोड़ के सिगरेट मांगलो तोर ले गुया में दिन रात बाहर निकलो और पुलिस से 2 डंटा मार खालो। इस टाइप में गाना है। ये गाना जल्द से जल्द चल सैया बैगमा चैनल में आई तो रौरे इंतजार करो और हमें के प्यार बनाए रखो। Thank you, धन्यवाद। बहुत ही अच्छा मनीष जी। तो दोस्तों इतना ही बात करते हैं और हम लोग निकलते हैं यहाँ से। हीरोइन को एक झलक देख लीजिए। और हाय, अब हम लोग का गुड बाय रहेगा अभी। क्या नहीं मिलने वाले हैं। तो रोहिणी जी बताइए हम लोग को शूटिंग में आके कैसा लगा? बहुत धूप लगा और बहुत प्यास भी लगा और खाने के लिए तो कुछ लाया नहीं था बबलू, तो कैसे भूखे प्यासे रखा है। सब कुछ खिलाया है फिर भी ये मजाक कर रही है। और इतना धूप में आया है कि मत बोलिए जी। और वीडियो को जल्दी से लाइक कर दीजिए, कमेंट कीजिए, सब्सक्राइब नहीं किए तो सब्सक्राइब कीजिए। आप लोगों को इस चैनल में बिल्कुल नया नया नागपुरी गाना वीडियो देखने के लिए आप लोग को मिलेगा। तो हमारे चैनल पे बने रहे दोस्तों। यहाँ देख रहे हैं कितना टक्का टूड़ू में हम लोग चल रहे हैं पैदल, देख लीजिए अभी खाली पैर में चल रहे हैं। थक गए हैं काफ़ी धूप में काम करते करते। अभी हम लोग चलेंगे घर। तो हेलो फ्रेंड, हाय। खावा खावा चल काट ना खा रहे अब वीडियो जरूर करेंगे। हाँ हाँ मेरे क्या भाई उठाओ क्या चिकन के साथ डिनर। हाँ फिर रही ना भी बहुत मजा आ गया। चलो ना हाँ भाई भरोसा नहीं लगता गाना के साथ में। चाहिए तो किसी किसी को मांग लेना, हम दे देंगे। जल्दी खड़ा। Thank